किमार्च्यतं विदं भवेत् अचिन्त्यमान सत्य ते सर्वे बन्धुभुस्त विवारिका ततो लीलावती कन्या दृष्ट्वा सा विहला भवतः विललापति दुखेन भर्तारं वेदं पप्रीतम् इदाभिनवक्यां सार्धं कथं सभूतलचितः न जाने कस्यं देवस्य हेलया च वोचार्ता सत्यदेवस्य महामातस्य ज्ञातुं वाक्येन शक्यते यत् युक्त्वा विललापेव ततश्च स्वजने सह ततो लीलावती कन्या क्रोडे कृत्वा रुदोहम् तथा कलावती कन्या नष्टे स्वामिनी दुखिता कृत्वा पादुके तस्या घुंता मनोदते कन्याया चरित्य दृष्ट्वा संभार्यं सज्जनो बड़िकः अधिक शोधेन सपस्तपिचान धर्मविदेः हृदय च सत्यदेवेन प्रान्तो हम सत्यमाम्यः सत्य